हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। प्यारा भाइरो नमस्ते। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असीं श्री गुरु बालपुरी जीवन कथा जो आरंभ करे चुका आहियूं, जंहिंजा असां 16 पाठ कंप्लीट करे चुका आहियूं। अॼु असीं 17वें पाठ जी तरफ़ वधंदासीं। उन खां पहिरियां जेकॾहिं तव्हांखे कथा हासिलु न थी आहे त तव्हां 0313110898 ते कॉन्टेक्ट कंदा। असीं तव्हांखे ग्रुप जी लिंक मोकिलींदासीं, जंहिंजे ज़रिए तव्हां ग्रुप में जॉइन थी कथा हासिलु करे सघो था। अचो त अॼु जी कथा शुरू कयूं। अॼु असीं श्री गुरु बुद्धपुड़ी सवाई जे कुझु वाक्यनि जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदासीं। त अरिड़हीं तारीख़ 2 महीनो 2001 ते शेवादारी जेठोमल महाराज, जेको 70 साल जो हो, सीतेला मंदिर हुसनाबाद गुरु शेवादारी हो। गुरु जी तमामु घणी शेवा कंदो हो। त उन ॿुधायो त गुरु बुद्धपुड़ी थाणे अहमद खान में बंग पोखराई त कंहिं वञी फ़ौज खे ॿुधायो त मंदरु अंदरि बंग पोखियलु आहे। त फ़ौज खे पहिरीं त यकीन न आयो, पर आख़िर नशे जी ॻाल्हि हुई त उन वञी करे मंदर ते छापो हणियो। जॾहिं फ़ौज मंदर जे अंदरि आई त श्री गुरु बुद्धपुड़ीअ खे चयईं त तव्हां मंदर जे अंदरि बंग पोखी आहे, असांखे इहा ख़बर मिली आहे। त गुरु बुद्धपुड़ी चयो त तव्हांखे इहो कीअं ॿुधायो आहे? फ़ौज जवाबु ॾिनो त तव्हां इन ॻाल्हि खे छॾियो, असांखे तव्हांजे मंदर जी जांच करणी आहे। पोइ गुरु चयसि त भले वञी जांच कयो। जॾहिं उहे वञी ॾिसनि त उते बंग जी जॻह ते धाणा पोखिया पिया आहिनि। ऐं जॾहिं माण्हुनि खे इहा ख़बर पई त मंदर जे अंदरि फ़ौज आई आहे, त उहे बि अची मंदर में गॾु थिया। पोइ जॾहिं फ़ौज जो गुरु जे साम्हूं बुरो अंजाम थियो, तॾहिं फ़ौज वापसि पंहिंजे कम सां रवानी थी वई। पोइ सभिनी गुरु खे चयो त गुरु इहो कीअं? तॾहिं गुरु सभिनी खे चयो त अवी वञी ॾिसो त हींअर भंग पोखी पई आहे। पोइ जॾहिं माण्हुनि वञी उते ॾिठो त वाक़ई उते भंग पोखी पई आहे धाणनि जी जॻह ते। पोइ उहे गुरु जी शान में जय जयकार करणु लॻा। अचो त तव्हांखे हिकु ॿियो वाक़ियो ॿुधायां त श्री गुरु बुद्धपुड़ीअ खे हिकु ॾींहुं ख़्यालु आयो त आउं गादी रखारायां ऐं वॾो लंगर ख़ैरात करायां। पोइ सामान वग़ैरह काफ़ी गुरु साहिब घुरायो ऐं संगे मरमर जी मूर्ति इंडिया मां घुराई ऐं छड़ी साहिब इंडिया मां घुराई। पोइ जॾहिं ख़बर पई त गादी रखण लाइ वॾा वॾा नांगा बावा फ़क़ीर घुराइणा पवंदा आहिनि ऐं उन्हनि जूं हर ख़्वाहिशूं पूरियूं करणियूं पवंदियूं आहिनि, इन नतीजे में गुरु साहिब खे तमामु घणियूं तकलीफ़ूं बर्दाश्त करणियूं। पोइ इरादो तुर्क करे मड़ी साहिब मां छड़ी साहिब सॼे शहर में घुमाए ऐं सॼे शहर खे भंडारे साहिब जी दावत ॾिनऊं। छड़ी साहिब अॼु बि मड़ी में मौजूदु आहे ऐं पाण कोशिशि कंदा हुआ त जेतिरो बि चंदो मिलंदो हो उहो ग़रीबनि में ऐं मस्जिदनि में पिणु ॾींदा हुआ। ऐं जेका छड़ी आहे उहा हर वरसी जे मौक़े ते गुरुअ जे भरिसां रखी वेंदी आहे ऐं सो मेले वक़्तु छड़ी साहिब खे पंधु खणी मेले जी शुरूआति कई वेंदी आहे। गुरु साहिब पाण विष्णु धर्म मां हुआ, बसर ऐं थूम न खाईंदा हुआ, गोश्त मच्छी वग़ैरह न खाईंदा हुआ ऐं हर वक़्तु माण्हुनि खे हरि नाम जो सिमरन करण जो उपदेश ॾींदा हुआ। तंहिं करे तव्हां बि हरि नाम जो सिमरन ज़रूरु कयो। हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरि राम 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 हरि हरि। प्यारी साध संगत जी, सुभाणे असीं तव्हांखे श्री गुरु बुद्धपड़ी साहिब जिन जे कंडे जे बारे में ॿुधाईंदासीं ऐं कुझु ॿियनि वाक्यनि जे बारे में पिणु तव्हांखे ॿुधाईंदासीं। अॼु जे लाइ एतिरो ई। ऐं तव्हां सां वेनिती थी कजे त असांजो यूट्यूब ते गुरुमुखी लर्निंग जे नाले सां चैनल आहे, तंहिं ते वञी करे तव्हां गुरुमुखी ॿारनि खे सेखारे सघो था। धन्यवाद।